वहिनी बदलता शोटूल नगे मा बरी मायस्थिती भारी बरे मनीषी मिगेल गोबी सांगते उरतती बरे वहिनी मेल्या म्हणो फाल्स नाही मा खरे सांगता मक बी ती मस्त आवडता बरे रंदप करून वडता तुक बी पळोवंक घेता ल्हान पोराक पळोवन घर सांभाळून घेवन वरचे तितले सुलभ वे मा तू चिके समजून व्हर का गो तू खंग कसले त्रासस गो आराम करून तू उरचे नजवे सांग वै गो तू अप्रुपाय केता बरे करता मक्क बरी घरची तशी उलयता गो तू स्वेती मिगे लग्ना की पहिले यादस की तू बरे काम करता उरतली हाव मोबाईल पळयता बसतली त्यांना अम्मा कांय पणी करून दिगे म्हणारी तू कितले राग येतले हडान आवाज काढू कितले सवतली तू याद आसा आता तीक भी तशी नाही गो ती काम करता उरता तू काहीतरी कटपिटी करता उरता तीक भी राग येता ती भी उलयता चिके शांत उर गो अम्मा तू कुक दलेल काम कर गे ना म्हणारी गप्प उर गे तीन हे घरा येऊन सकाळांक कसन मोडी केला की अबा मक्कंतू कळना कोण पळे तिगेल परदावनु उलचे मक्का दुरीत ते अम्मा एक सांगत पळे तुगेल सून दुसरी घराचे धुव असा तुगेल धुव अनेक घरा सून असा ताण हंगा दोळे उद्दा घातले री मक गोवा घरा त्रास देता यादूर हा संगीतका हाव तू कसन अन्याय केला म्हणतो अशी उलचे कष्ट जल वहिनी हाव कष्ट उलेल तुका कसन सांगछावे तुमची सांगका हाव जोरावरीची पापाची नाही म्हणून मिगेल दुवेलाक सांगला काही मु तुमे हाव तसल कसन केला तुका तू घरा येईल तेन्ना हाव प्रीतीन तर तुका उरले ना की कसने कोण वाणा की हे घरान तो सगळ्यांक काही मिगेली मनीष म्हणून चंद कोण पळोवंक घेता माय किचूर मिगेल री कोपस बेजार आसा त्या सोडला री मावांक दायता हंक दायता तुक दायता हाव मक भारी बेजार दल्ला अरे वहिनी बेजार कित्याक हाव कसले म्हणी गे तुगेल दुवे आपई हाव तुगेल लेत्र विचारता इतले वेळो मक बुद्धी सांगले पळे आता अनुभवसी हंग्यो गोंडी कसलमा हंग्यो पुरी मक पूरी म्हणनी आपो नक्तू मिगेल नाम विश्रुता मग घरान सकडी मोगान तू गोंडी म्हणा पैतते हे दोन्ही तू कंचले रिकी आपै पूरी आणि मोडा मक मस्त कोप येता ते पूरी नाही ग परा पोरी म्हण ग आमगेल वाटीन तो लहान लहान चढवांक मोगान पोरी पुत्तू म्हणून आपयतात गो तशी तू कापयलेली त्या सोड हाव तुगेल आईल बदल कसं उलयलेले सम सांग आई वे आई म्हणारी हो हाव गोवा घरावत तरी त्यांची भाषा शिकल्या गो हंगाच उत्र मका याद ऊर्ना पळे आई म्हणाल अम्मा अम्मा गो संगीतಕ್ಕನ मिगेल बग्गी कसन सांगले म्हण समा सांग तू भिन्ना का सांग परी तुगलम्म पाप नाही जोरी म्हण सांगलावे संगीतಕ್ಕನ पट्टी पट्टी उल्ला गोंडी होय्यनಮ್ಮ संगीतಕ್ಕಂತ तशी सांगिले तुगलम्म पाप नाही इक बाद देव नाही म्हण ओ वहिनी हाव मिगेल स्टाईलरी पाप नाही म्हणाले तू अशी समजून घेतले ते नाही नाही गे अम्मा पाप नवे मंच बदल पाप नाही म्हण करा बेल गे आमगेल साईडा वटो अशी उलच नाही गे तशी चिके मिसअंडरस्टँडिंग दला गे तुका हाव तुगेल बदल तसल्यानी उलयत गे सम सांग गोंडी तवळ म्हणाली संगीतक म्हणाली तू पाप नाही खई म्हणो आताशी मी सांगतो मो वै गो मा अम्मा बाद दीव नाही आणि कसं कसं की मळली गो मग समर्थ दानी मग लास्ट का अम्मा पाप नाही म्हणाली वै गो विद्या आमगेल संगीतक तू मला भारी प्रीती गो
इतलं भेळो म्हाका ती बुद्धी सांगतसिली होनेक बाद दिव नाका म्हणो ती गेले उतरान तू चिक्की चढ उंडल गो हे भाषे अवांतर दल सैबिणी ಕೊಪ್ಪುನಕ್ ತಿಗೆಲ್ ಬೈರಿ ಸಾರಿ ಸಂಗೀತಕ್ಕ तू कसन म्हण ಗೊತ್ತಸ್ಲೆ ರೀ एक चिक्की म्हाका तुगेल्यार कोप आयले बेजारदल्ले चिके चढ उलेल दिसता हांव सॉरी बेजार नाका उरगे वहिनी सोड सोडा तू डायरेक्ट येऊन विचारली न्ही म्हाका समाधान जाल गे आता पुरा कळ्ळें गे तुका आनी आमी गम्मतरीत जेवण करया गे हाय मिगे लवस्त पळोवन हसतासत्वे तुमका हासू म्हाका एक म्हणता बेजार जाल्ले गो तसवे कसने म्हणती सारे कुत्रे बदलावण जाले री अर्थ अनर्थ दत्ता नव्हे कसन म्हणता तुम्ही दय कोर नो कमेंट्सान तिलसी येती तुमगेल घरान तू असल कसने प्रसंग जाल्ला की तावे आमका कमेंट्सान तिलसी येती ते ताजे वर्षी लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसर नका ती हा आमगे संगीतಕ್ಕ ಹಂಗಾಚ್ ಹೊಡ್ದಲೆಲಿ ಬಮ್ನಗರ ಒತ್ತರಿ ತಿಗೆಲು ತಚಿಕೆ ಚೇಂಜ್ ದಲ್ಲ ನೀನು ಉಲೆಲಂತ ಕಸನೆ ಚಿ ಚಡುಂದಲರಿ ಬೇಜಾರ್ ಕೊಂಗಿನ ಕತಿ ಕೊಪ್ಪುನ ಕತಿ ಇತೆ